सर्व बे भाइयो, आपणे तटे माईती हमार बापूजी भिक्खू संग्राम राठोड बापू स्वर्गवास वेगो जेन आज 14 दिन वेगे आणि गंगा पूजने निमित्तेती इथं अशोक मोटो कार्य घडाताणी लाये। सभापती स्वर्गीय कैलासवासी कलाबाई भिक्खू राठोड। दोई जणा नी? हा। इंदुर स्वर्गवास वेगो, गामे गामे ते हमार हरिभक्त परायण आवगे। संत महात्माने वर्णन केले भिया। काळाची ओढी पडेल बा जेव्हा, सोडूना तेव्हा कोणी मायबाप। वा, वा, वा। आज काका, हाव। आज हमार बापू आणि हमार याडी चलेगी जेन 14 दिन वेगे रा। वा, वा, पेलो दिटो कार्यक्रम बाबा दोई जणारो। हाव। हाव नी। जसं प्रकारे ते एका बळदेर जोर जर तुटो नी, दुसरं बळद, हा, हा, हा। दुसऱ्या बळदे सारू जोरच रा। जोर बाप। हाव। दी मिना आंग चलेगा जी याडी, अब बापू चलेगो। बापू चलेगो रा। हाव रे। असं हा, हा। याडी आणि बापू दी सुपुत्र असो मोटो कार्य घडाताणी लाय। लाय बाप। बापूरो बेटा सीताराम भिक्खू राठोड आणि विष्णू भिक्खू राठोड। आणि एक बेटी छ बाप। आणि एक बेटी। हा, हा। असो मोटो कार्य घडाताणी लाय करतो। लाय, लाय, लाय। तांडे नायक, कारभारी, पोलीस पाटला, सरपंच असाबी तथा नसाबी। वा। गोटे माता पिता भाई बहिणींचे प्रार्थना करतो, चाहून करान सुरुवात करा, सुरुवात। करे। आता येत केसरी काही छेनी रा। हाव। हाव। हाव नी। येत केसरी काही छेनी, हमार हरिभक्त परायण विनोद महाराज केतन याचे सुंदर वा, वा, वा। हा। हा। वर्णन किदो रा। हा, हा। करताना येत सासू आणि बोडी जसे प्रकारे ती याडी आणि बेटी वसे प्रकारे ती रच रा। हा, हा। बाप आणि बेटा, हा, एक ताल छुरे रच। एक मते। एक मते ती रच, येत केसरी काही छेनी। हा, हा। भाई भाई तो राम लक्ष्मण फिके हो। वा, वा, वा। हा बरं? हा। राम लक्ष्मण फिके तर भाई उंड्या। हा रे। हा, येत केसरी काही गणना रे कोनी, करतानी भजन कच। हा, हा। सद्गुरुनाथ महाराज की, महाराज की, श्री राम महाराज की, महाराज की जय। नाथ महाराज की जय। आज के आनंद की जय। तोना तो हाक मारू। करतानी संत महात्मा वर्णन किदे, पहले भाई, पहिला नमो शारदा, दूजा नमो गणेश, तीजा नमो माता पिता, चौथा गुरु का उपदेश। चौथा गुरु का उपदेश। हा। करतानी प्रथम शारदानी वंदन करतानी, हा, साधू संते ब्रह्मांड दुसरं गणनायकांना प्रार्थना करा, प्रार्थना। करे। हा। करतानी संत महात्मा वर्णन किदे, पहिला नमो शारदा, दूजा नमो गणेश, तीजा नमो माता पिता, हा, चौथा गुरु का उपदेश। वा, वा। करतानी प्रथम शारदानी वंदन करतानी, हा, साधू संते ब्रह्मांड दुसरं गणनायकांना प्रार्थना करा, प्रार्थना। करे। 40 लखन बाबूराव। काय नाम सोडा? राठोड। राठोड, हा। धन्य धन्य केवो हमार लखन भिया रे। भावकी, भावकी काम दादा, भावकी गाय। विनोद। विनोद महाराजेर बोवणी भावकी राहते ती। हा। अमोल महाराजेर बोवणी भावकी राहते ती। वा। हा, लखन बाबूराव राठोड, ई मार मोटो भिया। हा। धन्य धन्य को हमार मोटे भाईना 21 रुपया पारितोषिक दे हमार मोटे भाई। राठोड दिखा गए मन बेमान, पण जाधव चव्हाण सज्जनी को येता दे। हनुमान कर दो भगवान रे। मोतीवाळो गाव भगवान रे। धन्य धन्य केऊ बेटी मंडळीना, याडी बापू भाई भेनेना। हात जोडन करू नमन। हे मारो खजाली बता बाबा। उंदून सेवाभायार आशीर्वाद, जेताभायार आशीर्वाद। जे देरेच कोनी। हा। उंदून याडी सामकी मातार आशीर्वाद। चलो भजन सुरू, चलो भजन सुरू। वाह। संत महात्मा वरून केले, पहिला नमो शांता, दुजा नमो गणेश, तिसरा नमो माता पिता, चौथा गुरु का उपदेश। वाह। करतानी वो पेलो प्रथम सार्वजनिक वंदन करतानी साधू संत प्रमाण गणनायकन प्रार्थना करा, प्रार्थना। करे। संत तुकोबाराय वर्णन कीधो, संत ज्ञानेश्वर महाराज केतानी सिले गोर काका। वाह। श्री गणेशाय नमः, ओम नमो स्वाध्याय। हा। वेद प्रतिपाद्य जेथे संसवेद आत्मरूप। वाह, वाह। देवातिची गणेशु सकलात्मती प्रकाशु। हा। मने मृतदासु अवधारी जोरी। वाह, वाह। करतानी गणरायन शब्द सुमनेती प्रार्थना करतानी। हा। चालू भजन सुरू, चालू भजन सुरू। वाह। करतानी हमारी याडी बाप चले गे जना आज 14 दन वेगे। हा, हा। आज कुणसे मनेम ये, कत खारे ये, कत पिरे ये, ओर भरोसो छेनी रहा। वाह, वाह, वाह। संत महात्मा वरून केले, कळाची उडी पडल बाजामा, सोडना तेमा कोणी माय बाप। कोई छाडे। भगवान तर बलाणो आवगो नी, राजा रेगो, रंक रेगो, फकीर रेगो। हा। एक दन सेन छोडतानी जावो लागा, छोडतानी जावो लागे। अरे, मनक्या जन्म एकला बार बार मळेवाळो छेनी, ये जन्मे माई, ये मनक्या जन्मे माई, ये मनक्यान खारो कर जाव काका। हा, हा। येन फिको कर जाव, येन सरको कर जाव रा। हाव रे। हाव। हाव नी। ये मनक्या जीवने माई। पण ये संत महात्मा वरून केले, काया है सोने की, सोने की, बार बार नहीं आने की। वाह, वाह। ई नरदेह जन्म एकला मळच, पुन्हा मळेवाळ छेनी भिया। नी भरोसो छेनी। हाव। हा। पण हम येन उलटो समज लिदे। काय? हम येन उलटो समज लिदे, काया है सोने की, यहाँ से ईसापुर फाटा जाने की। हा। एक बायलर, एक पोटरी लाने की, खाने की, पीने की, हिचकान गोदड़ी सोने की। हा रे हा। ये सारू नरदेह जन्म बोलो कोनी भजन कच। ए छान सोबती दी देवरू की जोड़ी। ए काळ मार दिनो उडी राय। ए छान सोबती दी देवरू की जोड़ी, काळ मार दिनो उडी राय। ए छान सोबती दी देवरू की जोड़ी, काळ मार दिनो उडी राय। ए भाई छान सोबती दी। भजन केरो छ रा। हा। छान सोबती दी देवरूपी जोडी। हा। काळ मार दिनो उडी, काळ मार दिनो उडी। ए छान सोबती दी। काळ मार दिनो उडी। जोडती ती देवरूपी जोडी। हा। काळ मार दिनो उडी, काळ मार दिनो। उडी। देवे घरेर बायो बलावो, एक दन तोन मन जावो, एक दन तोन मन जावो। हा, पण संत महात्मा वर्णन केले, आम्हाला महाराज केताणी चले गेला। हा। मरावे परी कीर्ती रूपे उरावे। कीर्ती रूपे उरावे। मनक्या जीवनामा मरताणी चले जावो ना, हा। पण तमार नामेरो कार्या मेल जावो, कार्या मेल। जाहीर। करताणी उचको नाही, आवो जन्मे ना काम कर। मरताणी हमारा पगे मातारी करी। पछ एक दन तोन मन सुद्धा जावो लागच रे भिया। हा वा। करताणी संत महात्मा म्हणून किदे, मरावे परी कीर्ती रूपी उरावे। वा वा। जेते ताऊं चांद सूर्या रिया, हा वा। जेते ताऊं तमार नामेर काहीतरी आवाज रिया। हा। ओसो कार्य कर जावो, ओसो कार्य कर। जाहीर। अरे सेवा भाया चलेगो, पण सेवा भाया नामेर मंदिर रेगो ना। हा। नाईक साहेब चलेगो भिया। और मंदिर। नाईक साहेब नामेर पुतळा चौकेम लागच, पुतळा। पण आपणे नामेर काहीतरी कार्य रिय। हा, दोई भाई दाजू विचारायचं नाही आपलं। हा। आपणे नामेर सुद्धा काही कार्य, हा, लार रेणू, ओसो काम कर, ओसो काम कर। जाहीर। एकदम सेम तोन मन जावो लागा, जावो। लागे। याडी बाप चले गे करताणी संत महात्मा म्हणून किदे। हा। स्वामी तिन्ही जगाचा। आई विना भिकारी। आई बापा बिना भिकारी। वा वा। खरे तो याडी बापची, याडी बापेर सेवा करो भिया। हाव। संत महात्मा वरून किदे, स्वामी तिन्ही जगाचा, आई बापा बिना भिकारी रा। वा वा। फुलात फुल जायचे। हाव। आणि जगात प्रेम आईचे। आईचे। हा। उ याडीर माया चलेगी ना, उ याडीरो सागर जे मायारो सागर रच, ममतारो सागर आज बेटा रो फुटगो रा। हा। करताणी संत महात्मा वरून किदे, म कोनी केरो रे, कोईतरी गाताणी चलेगो। हा। आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार. त्या तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी आई तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी धरे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविते काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार. ये जीवनेन शिल्पकार बनाए वो याडी छोडताणी चले गे रे भिया। वा, वा। हाव, सोन मळ जाय, सोनो मळ जाय, चांदी मळ जाय, मारी हवेली मळ जाय। हा, याडी बाप म्हणे। पण याडी बाप छोडताणी चले गे, लाखो रुपया दिने, कोटी रुपया दिने, हा। तरी याडी बाप फेर मळेनी, याडी बाप फेर। मळे। भजन कच करताणी भजन। याडी बापेरो रे, याडी बापेरो। भारी मोठो छ रे उपकार, उपकार झाले सराय। खरं देवा रे भगवान, उंदुरी सेवा करे सरा। याडी बापेरो रे, याडी बापेरो। भारी मोठो छ रे उपकार, उपकार झाले सरा। खरं देवा रे भगवान, उंदुरी सेवा करे सरा। करताणी भजन केरो छ रा। हा। याडी बापेरो रे, याडी बापेरो। भारी मोठो छ रे उपकार। उपकार झाले सरे। खरे देवा खरे भगवान। सेवा वरी करे सरे। उंदुरी सेवा करे सर। हा। हा। करताणी उच कोनी? हा। नवमीना नवदान। भारी मोठो उंदुरो। जन्मेन लान बेटा दुनिया देखेना। अरे हवे बाबा झलकता मेरो फेरा बयारी बाबा रे। करतानी भजन करत भिया। आपण काई छे, बनी तो बनी दी तो सीधा परभणी। हा। करतानी भजन करत याडी बापेरो रे, याडी बापेरो। भारी मोटो छ रे उपकार, उपकार जाणेस रे। खरे देव छ रे भगवान। उंदुरी सेवा करेस रे। हा, हा। करतानी चालू साहेब तोताबाई राठोड गोपीचंद राजारो भजन बोलो करतानी बोलो करणे 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। हा। बापुराव किसन राठोड आणि अनुसयाबाई बापुराव राठोड मुलसमती 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ विलास जगताप ये भाऊ साहेब ऑटो ड्रायव्हर इंदूर सामती 21 रुपया, निलेश साहेबराव राठोड इंदूर सामती 11 रुपया, ज्ञानेश्वर साहेबराव राठोड इंदूर सामती 11 रुपया, विष्णु भिका राठोड ये बापुरो बेटा इंदूर सामती 11 रुपया आणि पवन विष्णु राठोड ये बापुरो पोतो इंदूर सामती 11 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। उदून सेवा भारी आशीर्वाद देता, भारी आशीर्वाद। चालू बंद सुरू, चालू बंद सुरू। करतानी भजन करायचा। याडी बापेरो रे, याडी बापेरो। याडी बापेरो रे, उपकार, उपकार जाणेस रे। अरे देवा रे भगवान, उंदुरी सेवा करेस रे। ए, जन्मदिने याडी बाप। सुखे दुःखे माई बेटा जाणा रे। याडी बापे उंदुरो उपकार दिना। याडी बापेरो रे। याडी बापेरो रे उपकार, उपकार जाणे। अरे देवा रे भगवान, उंदुरी करतानी याडी बापेर अनंत कोटी उपकार भिया। हा। याडी बापेर जर पगेर चप्पल बणगे नी, हा। तो याडी बापेर ऋण फिटियाळो छेनी, ऋण फिटियाळो छेनी। करतानी, हा, संतोष नामदेव चव्हाण, रेवाळ भटसावंगी तांडा, ये हमारे चव्हाण साहेब सामती हमारे झिरकरी मंडळ में 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। उदून सेवा भारी आशीर्वाद देता, भारी आशीर्वाद। चालू बंद सुरू, चालू बंद सुरू। हा, हो। काका जसे हुकारा। हा, हा। गत कसं काय की? हा। ए याडी हो। हा, हा। इसे दमे दमे ती बोलू। वा। एवढी आम्हाला आपली ताळमेळ समोर कोणी। हा, हा। चालेल महाराज। गत कसं काय की काका? हाव। तीन बेटारो परिवार रे, तीन बेटारो। हाव। हाव। याडी हो जसं ध्यान देऊन सांभळ। हा, हा, सांभळ, सांभळ। हा। हा, हा। तीन बेटारो परिवार रे। हा। आणि तीन बेटारो परिवार रेतानी बेटा बोडी स्लॅपेर घरेम र। र बाप। बेटा बोडी स्लॅपेर घरेम। स्लॅपेर घरेम। हाव। आणि याडी बाप कोटाम। हा, हा, हा। बेटा बोडीन सरकारी, याडी बापेन सरकारी हवा। हा। याडी बापेन सरकारी हवा। हा। आणि बेटा बोडीन कूलर फॅनेर हवा। कूलर फॅनेर हवा। पण गत कसं की डोकरा हुशार र। हाव नी। डोकरा हुशार र, डोकरा केला गो टेबली। हाव। सांभळी काई? सांभळ। जना डोकरा डोकरी केला काई वेगो? काई वेगो? काई कोनी केला, मन सुईन दोरा देतो, सुईन दोरा। दे, दे। तर डोकरी विचार किदी, हा। 60 वर्ष वयान वेगे डोकरा सुई दोरा कनाई मागो कोनी, मागो। कनाई बनेल फाटगी, कनाई सिडो कोनी, कनाई झगलार गुंडी फाटी तुटगी, हा। कनाई गाठो कोनी। वा, वा। आणि आज 60 वर्ष उमरेम डोकरा सुई दोरा करतो वे काई। करतो वे काई। पण गत कसं वेगी? कस रे? डोकरा घरेम चलेगो, फाटे तुटे कपडा काढ लिदो काका। हा रे। आणि फाटे तुटे कपडा काढे बाद नाही डोकरा घरे माईती भारा डिगऱ्या फाटे तुटे कपडा लेलदो। लेलदो। आणि डोकरा एक सराण्या 21 दन सिडो। सिडो। एक सराण्या 21 दन सिडो। हा। पण सराण्या फेरा को। हा। डोकरा हांगोळीन चलेगो की सराण्या मेल जाव डोकरी कना। हा, हा। आणि डोकरी हांगोळीन चलेगी की सराण्या लेलो डोकरा वर कना। वा, वा। हा। देखो सर। एक दन वेगे, दी दन वेगे, छो दन वेगे, सातवे दन डोकरी विचार किदी, हा। मोट बोडी विचार किदी। हा। डोकरा हांगोळीन चलेगो की सराण्या मेल जाव डोकरी कना। डोकरी कना। आणि डोकरी हांगोळीन चलेगी की सराण्या लेलो डोकरा वर कना। ये सराण्याम काहीतरी सोनो भरो, सोनो। भरो। कनाई मोट बोडीन चहा परायवा। वा, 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 वा। हा, जयसिंग रमेश पवार, रेवाळ मारवाडी तांडा, इंदूर सामती 21 रुपये पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। कनाई बोट बोटीना सासू ससरेन चहा परावा। वा, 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 वा। कनाई एक लोटा भरन पाणी न देवा बाई। न देवा। सातवे दन 4 वाजता उठगीन, 4 वाजता उठन पाणी तपा नाकी। वा, वा, वा। अन पाणी तपा नाकेर बादेम ससरेन तुकारी छोडी। छोडी। फुफा, फुफा। वा, वा। पाणी तपगोच, हांगोळी करलो। हा, हांगोळी करलो जना। हा। जना डोकरी कच, निपिंट्यार बाप। हा। इतो सराण्या बारी कलाकारी दिसा रोज। हा। इतो सराण्या 4 वाजता रो अलाराम जगाड रोज। वा। डोकरार निका सराण्यार भरोसे 4 वाजता डोकरार हांगोळी वेगी। हांगोळी वेजार बादेम काका डोकरार हरिपाठ 5 वाजता वेगो। वेगो। 5 वाजता हरिपाठ वेजार बादे बाई। हा। 7 वाजेर डोकरा कपडा गिपडा घालन चहा ग्या पीन टकाटक बेसन डोकरा 7 वाजेर बातमी देखे लागो, बातमी देखे। लागो। जना दुसरे नंबरेर बोडी विचार केली। हा। दुसरे नंबरेर बोडी के लागो। हा। मोट सकाळी 4 वाजता उठरी तर मने बार तरी कच के लागो, इतो ससरेन हांगोळी करायच। हा। म सासून हांगोळी करावचू। वा। बाई 3 वाजता उठी, 3 वाजता पाणी तपा नाकेन सासून तुकारी छोडी। हा। फुफिया, फुफिया। हा। पाणी तपगोच, हांगोळी करला, हांगोळी। 3 वाजता सासूर हांगोळी कसेर आंगडी हमारी याडी मालम छ, काळी धुळेती मातो धोळा कसेर, वाटिका शॅम्पून कसेर काही ना। हा। जना डोकरी। वा, वा। वाटिका शॅम्पूती घसघसन हांगोळी करारी, घसघसन हांगोळी। करारी। जना डोकरी उजी डोकरान कच, पिंट्यार बाप। हा। इतो सराण्या बारी कलाकारी दिसा रोज। हा। इतो सराण्या वाटिका शॅम्पूती मातो धोळा रोज। वा, वा। इतो सराण्या सारी पुटेरो मेल काढ रोज। हा। केर भरोसे काका? सराण्यारे। सराण्यार भरोसे दोई बोडीर सेवा वेगी, सेवा। वेगी छे। भजन काही छ आपलं भजन? हा। याडी बापेरू रे, याडी बापेरू। पूर्ण करून एक वेळा। हा, हा, हा। जरे उपकार, उपकार जाणे। हा। उजी खरे देवच रे भगवान, तुझी सेवा करे सला। नंद येतच खेते गीते काही जागल गिगल साप। हा, हा। हा। करतानी भजन कच याडी बापेरो रे। ओ भारी मोठे झाले उपकार, उपकार झाले। खरे देव झाले भगवान, उंदुरी सेवा कर। ओ जन्म दिने याडी बापे, देख। सुखे दुखे माई बेटा प्यारा रे बेटा। घर देवा घर मा बसत मारे राम, याडी बापे रे। याडी बापे रे। अरे देवा करे भगवान, उंदुरी सेवा कर। ओ, जना ती बोडीर सेवा वेगी काका। वेगी। पण ना सेती लाडेर नानकी बोडी रेगी। हा, हा। हा, वा। जना सेती लाडेर नानकी बोडी विचार किदी, एक जटाळी 4 वाजता उठरीच कलागो, एक जटाळी 3 वाजता उठरीच। वा, वा, वा। मने एक बातळी सेती नानकी बोडी कच कलागो। वा, वा, वा। हाव। हाव। बाई 11:30, 11:45 वाजे तो सिरियल भाग्य दिटी। हाव। सिरियल कुणशी कुणशी सिरियल दिटी, 12 वाजता हिटरो बटन दाबेरो। हा। आणि लाईट जारो, एकच वेगो, एकच। वेगो छे। पण एक वेळा पण बाई तो पण मान मेनी, ये तो एक एक हांगोळी करायची कलागो। हा। मग जोडीती डोकरान डोकरी लेन उपना लगाना हांगोळी करावचू। वा, वा। जना काका गत कसे वेगी? वेगी। लाईट चलेगी ना। हा, हा। पण बाई स्लॅपेर घरन, स्लॅपेर घरन पाणीर टांकर। हा, हा। पाणीर टांकर। हा, हा। आणि पाणीर टांका माहिती पण जोडीती उटणा गिटणा लेन हांगोळी करावे रे। हा, हा। पण बाई हनु कोनी किदी रा। काय रे? बाई काही किदी रा। काय? पाणी स्लॅपेर घरे पाणी टांकर। हा। वर झाकण काढी। हा। बकेटे फिकेटे लेन करा दे रा। हा, हा। पण हनु कोनी किदी, वो काही दन उन्हाळ्यार थोडा रे काका। वा, वा, वा। वो दन काही पावसाळ्यार रा। हा, हा। वो दन प्युअर ये हिवाळ्यार। शियाळो। हा। हा। डोकरी डोकरान डोकरी वो टांकाम छोड दिली। हा रे, हा, हा। हा। देख सेवा। टाकान टांकाम छोडे बादे डोकरान वेगो निमोनिया, डोकरान वेगो mobile switch off. हा। डोकरान mobile switch off वेजार बादे डोकरी धारो धारो रे। हा, हा। मारो रे नायक नसाबी साहेब। वा, वा। कुकर करगो कुचाट देगो रे साहेब। हा। हनु डोकरी कहून डोकरी mobile switch off वेणो। वा, वा। गत कस वेगी? हा। डोकरा डोकरीर मोत करतानी डिगरावर, मोत करतानी डिगरावर बादे मग आपले बंजारा समाजेर संस्कृती सोय भाई सगासेर चहा पाणी सर्व आवर। हा। येगो? हा। आलो झाला गोरी जाती बोला, आलो झाला गोरी रे। ही सेवा वो भगवंतेर चरणी अर्पण करू छूं। मारी पुरता येत कार्य समाप्त असो जाहीर करू छूं। एक कार्य सारू आई वेट, ये चालू विषय विनोद दयाळू।